राम राम सा, आज मैं आपने बताऊंला कुर्ती कांसली रे मगजी काटने रो तरीको। तो वीडियो पूरो देखजो और म्हारे चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो घंटी वाला बटन दबान चैनल ने सब्सक्राइब कर दीजो। तो आपां ने काई करनो है कि पहला कपड़ा ने जैसे कुर्ती कांसली रा और घाघरा रो दोनों री 1 मीटर कपड़ो वे जणा तीनां री मगजी हद जाया करे। तो आपां कने समझ लो 1 मीटर कपड़ो है। तो अठीनू लंबाई दकीनू आपां ने, चौड़ाई दकीनू नी करनो है, लंबाई दकीनू आपां ने इने दोनों दकीनू बराबर यूं फोल्ड करनो है, टोपी टाइप बनावणो। यूं आप अठीने टेको भी ले सको, टेको ले पर आप यूं टोपी बनाई दां इनी। पछे अठीने हमारे कपड़ो कम रियो है, एन अठीने कपड़ो हलो रियो। जठीने हलो है, उन्नू ही आपां इने बड़ा यूं कर दां दोरड़ो। हमें तीनों ही खूणा मिलना चाहिए। ओ इण कने आईगो, माथे नी चढ़नो चाहिए, ये तीनों ही खूणा आपां ने मिलना चाहिए। ओ यूं अठीनू बणगो, अठीनू यूं बणगो। हमें इने कर दां पाछो भले एक बार दोलड़ो। ओ यूं होणो चाहिए हाउटा जणा। 1 मीटर कपड़ो हुई तो यूं रही, आधो मीटर कपड़ो हुई तो आपां ने मगजी यूं बनावणी, ऊपर हूँ बराबर रहवणो अठू। हमें आपां ने घाघरा री मगजी तो लेवणी है 5 इंच, तो 2.5 इंच री मगजी आपां ने रह जाया करे, तो 5 इंच री मगजी हूँ आपां ने निशान लगान कटिंग कर देणो। घाघरा री मगजी रहवणी 5 इंच, एन कुर्ती कांसली री मगजी रहवणी आपां ने 2.5 इंच। अगर कपड़ो कम वे आपां कने तो आपां 2.25 री काट सकां, एन नी जण 2.5 इंच री वे तो आधा इंच री मगजी रह जावे, एन आधा इंच काप में जातो रहे, एन आधा इंच आपां कने वो रह जावे, आपां इण मायने उल्टेशन करां जो। इतो आपां कने उल्टेशन कपड़ो बत्तो राखणो, नी जण आपां कपड़ो कम वे तो आपां इने 2.25 री काट दां। हमें कपड़ो आपां कने यूं रहणो चाहिए। तो पहला आपां ने एक बार आपने पाछो बताई दूं। तो कपड़ो हो आड़ने लंबाई दकीने, आ है म्हारे कपड़ा री चौड़ाई। तो चौड़ाई नी काटनी है, लंबाई काटनी है। तो बीचों बीच हूँ आपां कने यूं हाउटनो कपड़ा ने बीचों बीच यूं हाउटीज गो। हमें ओ खूणो बत्तो है अठीने कपड़ो, तो इने ही आपां ने आंगली राख, हाथ राख, इने ही आपां ने इण खूणा ने यूं हाउटनो। यूं नी कि आपां इने यूं माथे ले जाओ, माथे नी ले जावणो है, अठीने एकदम ही अपने कने राखणो। कने राखन पछे आपां इने कर दां दोलड़ो। दोलड़ो करन आपां इने घाघरा री मगजी काट दां 5 इंच री। पिन वे घाघरा री मगजी 5 इंच री जण हद जाया करे, एक लीरो थोड़ो बचे। कुर्ती कांसली री मगजी छह लीरा कट जावे, जैसे 2.5 इंच री काटी, 2.5-2.5 इंच री छह कट जावे, जण कुर्ती कांसली पूरी हद जावे। तो घाघरा री मगजी एड़ी वेला आपां रे, कुर्ती कांसली री मगजी हुई आपां रे इतनी। कपड़ो कम वे तो आपां इने छोटी काट सकां। तो इतो आपां ने वो लाग जावे, इण माथे गुणो हो जावे फोल्ड, इतो रह जावे आपां ने उल्टेशन करने वास्ते काप रे मायने यूं होरो उल्टेशन करां, एन इतनी गुणो लगा परो ने इतनी मगजी राख आधा इंच री। तो हमें जोड़ने रो तरीको, जैसे ओ खूणो है लंबाई रे मायने तीखो अठीनो, एन अठीनो है यूं। तो इने आपां तीखा ने तीखा ने दोनों ने नी मिलावणो यूं। अगर तीखा ने तीखा ने दोनों ने मिलाई दियो तो ओ यूं हो जावेला, अपने यूं जुड़ेला नी सही। हमें जोड़नो है, जैसे ओ तीखो मुंडो है, तो इने जोड़िया ने आपां ने अड़ने लावणो, तीखो मुंडो आपां ने अड़ने राखणो। यूं सिलाई लगावणी है आपां ने, हमें इण किनारी कनो यूं सिलाई लगाई दां आपां, तो ओ हो जाई अपने यूं। और पाछो सीधो कपड़ो जुड़ जावेला आपां ने मगजी रो, मोटो टुकड़ो काटन बताई दूं आपने कि यूं होवेला। तो जैसे ओ मुंडो यूं है, तो इण मुंडा ने आपां ने उल्टो रखणो है। कपड़ो तो ओ ही सीधो राखणो है, एन इने सीधो राखणो। जैसे ये दोनों ही सीधा है, तो पाछा आपां यूं करना, दोनों ही सीधा हो जाए। पण इण मुंडा ने ओ अठीने है नी, इण मुंडा ने अठीने राखणो, तिकोड़े रखणो। अठे लगाई दां आपां इतनी सिलाई, इतो काप राखन आपां ने यूं सिलाई लगावां। तो सिलाई लगावां जण ओ हो जाए अपने, ओ यूं। तो आ अपने पाछी सीधी मगजी बन गई। मुंडो मुंडो जुड़ी, जण ओ यूं तीखो अठीनो सही रह जाई, एन पाछो एकदम यूं हो जाई, जण आपां रा कुर्ती कांसली मगजी हो जाई। तो आपां ने इने यूं जोड़नी। हमें बताऊं आपने घाघरा मगजी जोड़ने तरीको, तरीको सेम है। तो ओ टुकड़ो आपां ने दो करनो है, पहलम पो टुकड़ो वे जको आपां ने हैंगल कटिया करे, तो बीने आपां ने बीच में काट दो कर देना। तो घाघरा मगजी हुई अपने 5 इंच री, जण 2.5 इंच री रह जावे अपने मगजी, आधा इंच राख देणो आपां ने ओ ही बत्तो। हमें ओ उल्टेशन वास्ते पहले ही आपां मगजी बणावां उण टाइम रा बत्तो राख देणो, एन अठे आपां ने इतो इतो सिलाई लगाई देणी, अठे लगावणो आपां ने गुणो। जण आ मगजी रह जावे आपां ने, एन अठूं आपां ने टांको आ जावे, अठे गुणो लाग जावे, ओ बत्तो रह जावे उल्टेशन वास्ते। तो यूं फिनिशिंग हो जावे। उल्टेशन राखण वास्ते ओ ही तरीको है, एन आपां जोड़ण वास्ते ओ ही सेम तरीको, इण मुंडा ने यूं राखणो, एन इण मुंडा ने आपां ने यूं राखणो। ओ कपड़ो सीधो है, ओ ही कपड़ो सीधो है। यूं जोड़न आपां इने तैयार कर दां। आ होगी आपणे घाघरा री मगजी। तो घाघरा री मगजी काटणी है 5 इंच, आधो इंच राखणो आपां ने कने काप उल्टेशन वास्ते, एन पछे आपां ने गुणो लगावणो। तो आप भी जरूर बणाईजो मगजी, नी समझ में आवे तो आप कमेंट करन पाछो बताईजो, उठूं मैं आपने पाछो बताई दूं। वीडियो पसंद आवे तो लाइक एंड शेयर कर दीजो, चैनल सब्सक्राइब कर दीजो। मिलां आपां अगला वीडियो मायने। वीडियो देखण वास्ते बहुत बहुत धन्यवाद।